थर में कोयले की पैदावार मुअतल जो खर्चो पैदा थी वो है चीनी कंपनियों का खरीद कल सामान पार्ट्स की दरामत लाए एलसीज मंजूरी में भी देर थी रही है थर कोल प्रोजेक्ट जे सामान जे दरामद लाइ एल सी जी मंज़ूरी में देरि सबबु कोयले जी पैदावार रोकण जो ख़तिरो पैदा थी वियो आहे टिन पावर प्लांट्स खे सत ॾह छह मिलियन टन कोयले जी फरहमी मुतासिर थी सघे थी जंहिंसां मुल्की मैशत ते हर महीने चालीह मिलियन डॉलर जो इज़ाफ़ी बार पवंदो जेकड॒हिं पावर प्लांट्स खे कोयलो न मिलियो त पंजवीह सौ मेगावॉट बिजली घटि चीनी कंपनियुनि खां खरीद कयल सामान बंदरगाह ते बिहजी वियो आहे जेतोणीक स्टेट बैंक पावर सेक्टर जे सामान जी एल सी एस जी अॻु जी शर्त के ख़तमु करे छॾियो है, बैंक स्टेट बैंक जी इजाज़त बावजूदु एल सी जी मंज़ूरी न ॾेई रहिया आहिनि सिंध एग्रोकॉल माइनिंग कंपनी तवानाईअ वारी वज़ारत खे ख़त लिखी चयो आहे त तवानाईअ वज़ारत पंहिंजो अदा करे स्टेट बैंक खां एल सी एस मंज़ूरी यकीनी